ये बेबे, ये कतरा ही ना रे रखती है। तकाजे की मारी और एक लेके आऊँ। राम राम काकी। राम राम बेटी, राम राम। गेर आई? हाँ। आई। वो थारे पड़ोस में नई बहू नहीं आ रही है, दलबीर। अच्छा, का? दलबीर का है, हाँ। हाँ, मुँह दिखाई घाल कै आऊँ बेटी। अच्छा, गई थी मेरी सासू। हाँ। अर न्यू कह काकी, बहू तो उसकै नादान नै आ रही सै, वो तो बुड्ढा लागै उसकै आगै। बे, पूरे पानी में रोला, घणी सुथरी बहू बताई। और? और देखी सा, उजड़्या उजड़्या बसा, भगवान नै सही कह्या करै, उजड़ते नै बसा दे, बसे नै उजाड़ दे। इसकी लीला भी अपरंपार है। और ना तो कोई आस नहीं थी, जमा ताला भिड़ण का काम। ताला, किसे राजी हो रहे थे, सबके मारे थे होगा। उम्र और तो अरे हो रहा था बेबे, एक बात तो सै काकी, क्यां पै डूबे होंगे, के देख्या यो? हाँ, ये वही बात सै। 53 किल्ले साग लेके। 53 है? और तै डूबण का के बैठी खाएगी? बाधा बाधा भी ना खाया जावे। किल्ले की मारी। किल्ले की मारी। ब्याही बेबर कोई असने में बैठ गया वा सूत। ना, ठीक। आपस में न्यू असना याला ने कितना तरस आया है। ना कौन ब्याह था इस उम्र में उसने। ठीक सै, ये बस जाएगा बुढ़ापे में। ये बेबे, मुँह दिखाई घाल। सही बात सै बेबे। घाल्या काकी, मेरी सासू तो घाल आई थी काल। देख भी आऊंगी, घणी सुथरी रुक्का पड़े पूरे पानी में। ठीक सै काकी। देख कान जरूर जा कन। जाया। एक के पा गया फोन में? के पा गया? शॉर्ट वीडियो देखूं हूँ इन्ने। Short video? हाँ। के है शॉर्ट वीडियो? ये फोन में आया करे छोटी छोटी। अच्छा। तेरा करे वे। लो को दा। हाँ। देख, भागवान बरसम काट्या। अच्छा। और डंगरां भीतर बांध दिया, पानी पिया के। बहुत बढ़िया जब। अरे, घर का छोटा मोटा काम हो ना, वो कर ले। कर लूंगी, टेंशन ना लेवे तू। ये शॉर्ट वीडियो देख के पेट ना भरे। फिर क्या हो गया? ये रोटी राटी बना के नरम का इतना तू खागा, इतना देख लूं। अरे, एक काम और कहूं मैं। हाँ, सुना। बाहर का आदमी आने को नाक मना कटवाइए मेरी। और चाय पानी का बढ़िया इज्जत करा उसकी। इसे तो मेरी माँ ने संस्कार दे रखे हैं, आपको बाहर का होता किसी उठ बैठ करया करे, चिंता ना करे। घर में कोई छोटा बड़ा नहीं है। हाँ, सही बात है। हैं? और घर घर मनाए लिए। एक बात बता, या इसी कहानी तेरे भीतर में कित तै आगी? इसी घटिया सोच के भी मैं कित तै कित तै हांडूंगी। जब तूने बता तेरे घर में आगी, ये तो संस्कारी भी है। न्यू बता जे तेरे सासरे आगी तू, और अपना घर का काम करे और अपने आराम करे। न्यू बता, तू किसकी सोच सोच के नै इसी बात कह रहा है? आज तै पहले मैं किते गई कोन्या, और जब सब किमे तेरे घर में है, तो मैं क्यों जाऊंगी किसी के घर में? मैं कोन्या जाऊं। अरे हम देखे हैं ना, नई नई आंते हैं जब दूसरे घर जाना शुरू कर दे हैं। मैं पांच आंगली के सारी एक सी हैं? ना, एक सी कोई वैसे तो जब लुगाई भी सब एक सी ना होया करे। हाँ। आप अपने व्यवहार का फर्क होया करे यो। मैं किते ना जाऊं। ठीक सै, मैंने बता दी। हाँ। आज तुम्हारी होक्का पियाऊं? हाँ, होक्का पियाओ। ले के पीण जाऊंगा, आड़े आराम कर लो। पिया होक्का, बोल बतला आइए। ठीक सै सर। हाँ। काम तो माफ कर लूंगी, तेरा एक लिया कुकर जी लाग आड़े। मैं फोन ले रही रे। अच्छा। हाँ। फोन देख के टाइम पास कर लेगी। हाँ। ठीक सै। कि मैं फोन देख लूंगी, कि मैं फिर घर का काम कर लूंगी। हाँ, वो कर ले अपना छोटा मोटा काम। ठीक है तो। पियाओ। आए आदमी तो सही है यो, बेशक बड़ी उम्र सै, सोच तो देख कितनी बढ़िया है। देख ले, पहल मैं न्यू सुझावै, छोटी उम्र की है, कदे ज्ञान ना हो, कित आइए जाइए मन्ना। वा बात सै भाई, यो भी अपना फर्ज निभावे है। Our new के मन्ने बेरा कोन्या, जे मेरी माँ ए किते ना हांडी, ते मैं कित जांगी? माँ के संस्कार ए बेटी में आया करें। जे माँ किते किते ना जागी, 24 घंटे बालकां ने घरां पावेगी, तो बालक ने तो किते जाण का मौका मिले ए कोन्या, फिर आदत भी ना बिगड़े। मैं भी काम कर लूं, एक आधा कहवे तो ठीक सै, छोटा मोटा कर लूं। जोटा लाग गया, नरिये दूर पड़ा सै। फिर वाही बात सै बेबे, शौक सै अपना। ओहो। दलबीर। हाँ। मैं तो तेरी बहू देखण आई थी, तू चाल पड़्या। बहू भीतर बैठी सै, देख्या जा। फिर तू भी आ, एकली तो के बोलूं बताऊंगी ना, दान डास रे। मैं के करूंगा? नहीं, नहीं। ना, मैं के करूंगा? करण ने के था, वाए बात समझ जानती पछाणती कोन्या। तू चाले। अरे भली माणस है, आओ जाओगे जब पछाण आएगी। हाँ, या तो सही है। फिर देख ले, हाँ। कितनी दूर पड़ा सै अपणा घर। मेरे की मारी तो आई। हाँ, तम आंती जांती रहोगे ना, उसका टाइम पास हो जाएगा। मैं तो होक्का पाणी पी के बैठक में टाइम पास कर लूंगा, उसका टाइम पास तो होगा। ओहो, काफी काम तो होगा। हाँ, काफी क्या काम कर है। दारू वाला का तो टाइम बन जा, उसे टाइम जरूरी मान ले हैं। ना, ठीक। चल, कोई बात ना। कैसे? न्यू था तेरे सर। जा। तू बता देता या देखे। बतला ले। दूर की काकी सै। भीतर बैठी कमरे में। क्या ना हो, के की लोग लाग रही सै? आए बढ़िया। हाँ जी। ए बेटी, लद्दो बद्दो तेरे भाई भतीजे बने रहो। बहुत बढ़िया लागी बेटी, घर में भी उल्ला काट कर रहो है। आ जाओ जी, बैठ जाओ। भाई बात, आजकल की तो बाहर भी काट कर राजी कोन्या। लो जी। ए बेटी, तेरी सासू का मेरा इतना प्यार था, मैंने कुछ इतनी दूर घर पड़ा सै, पर जब पहुंच जाया करती मेरे धोरै। हाँ जी। ए, वो छतरी वो बेबे, मत निकू बेबे, जोड़ी पार तारे भगवान। ले बेटी। आपकी शादी हो रही है जी? हाँ, हो रही है। अच्छा, आपके पति के करे हैं? सीआरपी में है। अच्छा, बच्चे भी हैं? बच्चे भी हैं। कै बच्चे हैं? दो बच्चे हैं बेटी। अच्छा, दो लड़के? एक लड़का, एक लड़की। अच्छा, लड़के की शादी हो रही है? हो रही है। कै बच्चे हैं? तीन बच्चे हो सैं। अच्छा, आपका लड़का के करे है? लड़का भी लाग रहा सै मेरा। लड़की की शादी होगी? लड़के की भी हो रही सै। उसका कै बच्चे हैं? आए, मैं तन्ने देखण आई थी, तू मन्ने देखे सै। बता। फिर मैं तो पूछ रही हूँ ना, आपका क्या परिवार है? मैं तो बोलण का मौका ही ना देती। तू मेरा परिवार बूझ, मैं तेरा बूझूं। मेरा बूझ ले, बतेरी उम्र सै भी तो तू नई नवेली आई सै, ये मन्ने भी मौका दे दे। चल बेबे, कोई बात ना, आजकल स्याणी है इतनी आवां सै। बता के, बता इसने जब मेरा पड़ताल लेण लाग गई। मन्ने ते कोई गलत सवाल नहीं करया इसते। अपनी तो या छो में होके चली गई। मन्ने तो इसके परिवार के बारे में ही तो पूछी है। परिवार के बारे में पूछना कोई गलत थोड़ी ना है। या तो देख के चली गई, बोला, तू मन्ने देखण आ रही कि मैं तन्ने? नहीं बोलती तो उस बड़ कहती, ए फलाने का बहू इसी आ रही सै, घूंघट काढ के बैठ गई, बोली कोन्या। वे मेरा तो कसूर मन्ने इसमें लागता नहीं। आए की उठ बैठ करी, परिवार पूछा, राजी खुशी पूछी। इस गाम की तो बेरा ना किसी लुगाई है, बुरा मान कर गई, गई तो गई, मेरा के बिगाड़ेगी। अपनी झाड़ू दूं सूं। अब ये तो घाल गई मुंह दिखाई। आए देखिए, टूम तो इतनी घाल दी, अब कती लद्दी पड़ी सूं, पर ये टूम भी जब शोभा देवे, जब अपने साथ का, अपनी उम्र का हो। तू न्यू बता, अपना साथ की उम्र का हो, अर तै बेबे गेल्या घूमण की भी जिद कर ले, बेबे मूवी देखण की भी जिद कर ले, शॉपिंग करण की भी जिद कर ले। इब बताओ, मेरी उम्र का तो कोन्या, इस गेल्या मैं क्यूकर हंसूं बोलूं, क्यूकर मैं ई गेल्या न्यू जिद लाऊं, तू मन्ने उड़े ले चाल, उड़े ले चाल। इब बेबे वा बात सै, सोच भी एक उम्र के हों जब मिले हैं। इब यो तो खेत में चला जाओ, हुक्का पी ले, काम कर ले। बता, इस गेल्या सारी जिंदगी क्यूकर कटेगी? किसे ने सही ए कही है, अक घर हीणा ढूंढ दे, पर वर हीणा नहीं होणा चाहिए। पर वा बात सै बे, जड़े माँ बाप ने पल्ले ला दी, इब तो अपने दिन काटणे सै। और बता, मेरा तो है ना, ये कती ओढ़न पहरण ने जी नहीं करता, और ना किते जाण देता बाहर, अक ले भाई पाणी पहन किते जावे, उड़े सुथरी लागे। मेरा तो क्या है ना, पहरण ओढ़ण ने जी नहीं करता बेबे। अपने घरां जाऊंगी दो चार दिन, जी ठीक हो जाएगा, बोलूंगी, बतलाऊंगी अपनी माँ तै। और आड़े तो मेरा कती जी नहीं लागता। और देख ले, न्यू कह सै, काम मैं सारा कर दूंगा, काम मैं सारा कर दूंगा। आए, पहले तो कर दिया करता, और मैंने तो वे कही थी, काम में दुखी मत होया कर, मैं कर लूंगी। और इसने तो बेबे इसी बाई फेंक दी, अक बस बूझे ही मन्ने तो कुछ नहीं करता। ऊं तो न्यू कह क्या का तोड़ा कोन्या, और मैं तो नौकरानी बना के धर दी इसने। सब दिन काम में बड़ में ना आंता। जागी अर वा बादशाह अपने आदमी का के मनाणा, राजी राजी बोल के हाँ भरवा लूंगी। दो चार दिन ताईं जरूर हो के आऊंगी। बता या टूम तो जब पहरी जाया करे, जब अपनी उम्र का हो। तू तो इतनी घालती, मन्ने तो कती अच्छी नहीं लागती। Our new कहा तो छोरियां तो माँ बाप की इज्जत डाटणी पड़े सै, के कहे, बाहर क्यां ने किसे ने कहे, तो दुनिया तो सवादू सै। अर बेबे वा बात सै, चाहे यो बूढ़ा है, चाहे जवान किसा है, सै तो मेरा ए आदमी, बेइज्जती इज्जत तो भी इसे की गेल्या बंध रही सै। ले बूझ के आऊं सूं। सो गया के? कड़ै सोऊं था? बैठ जा। के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी, काम तो सारा कर दिया मैंने इब तड़के का। हाँ। और मन्ने दो चार दिन ताईं म्हारे घरां घाल दे, मेरा मेरी माँ ते फेटण ने जी करे सै। अरे अपनी माँ धोरै तू कै साल रह ली? फिर घरां फेटण ने जी करे है सै। फिर साल तो रह ए करे, न्यू बता, फिर भूल जा माँ ने ब्याह होए पीछे। फिर आड़ै काम ने कौन संभालेगा? काम ने बांध ले मेरी पूंछड़ी के, ठीक सै। वा कौन आया करे थारे, तेरी काकी ताई सारी हाण न्यू राख्या करे, मेरी माँ की ढब्बण, माँ की ढब्बण। अर वा भी आई थी मुंह दिखाई घालण, जब न्यू कहती, हाँ, मेरा उसका तो कती एक दांत तोड़ी टूक सै, वा कर देगी दो चार दिन। फिर एकली चली जाएगी तू? क्यों चली जाण ने, के मन्ने बस्सां का ना बेरा, अक राह का ना बेरा, अनपढ़ कोन्या मैं। न्यू करे, ले आओ काकी धोरै फोन कर दूं मैं। हाँ। और फिर तेरी गेल्या चाल पड़ूंगा मैं। क्यों, मेरी गेल्या क्यों चाल पड़ेगा? तू आड़े संभाल ले। अरे जमाना कोनी रह रहा एकले बीरबानी चलण का। जमाना अपने हाथ में हो सै, ठीक सै ना? मैं जब किसे ने कुछ ना कहूंगी, अगला सींग मारेगा, बुला बैल मार। हाँ, मार ज्या करे। हांगे तो मारां आजकल है। ठीक सै, हांगे तो मारे ना। हाँ। अर तो तू चाल, ना इतना पेटा भरता तै, पर मन्ने ले चाल, मेरा जी ना लाग रहा। मेरा फोन ले ठा के। उड़े चार्ज पे ला। ओ, ये तो बड़ा फोन आला हो गया, सिखा दिया ज्यां तै, our ना तो न्यू ना बेरा था फोन के हो सै। ठीक है? ठीक सै। मैं ल्याऊं सूं। ए बेटी। के सै माँ? ले बेटी, बटेऊ ने ये दूध अर केले दे आ। बेटे की भी कुछ बूझ ले, आई है जबकि बटेऊ ने यो दिया, यो खवाया, यो प्याया। 60 साल का ही रहेगा वो, 16 साल का ना बने। फिर के बात बेटी, तन्ने भी पूछ लूंगी, आड़े सूं मैं कित्ते ना जांदी, बावली। माँ, पहले मेरे ते बोल बतला ले। ए, मैं बतला लूंगी, तू बटेऊ ने पूछ, अर तू बटेऊ ने किमे खवा के ना ले आई? अच्छा, तड़कै तड़कै के खवाऊं थी, मैं कहा घरां आके खा लेगा। जा तो उसके मन की पूछिए, जो किमे कहै ना वो ए बणा दिए बेटी, ठीक सै? उसके के मन की पूछिए, मेरी मन की मन्ने पूछिए, ठीक सै? तेरी भी पूछ लूंगी, तू दे आ एक बार जा, भूखा सै बटेऊ। माँ, मेरी भी बूझ ले किमे। ए, तू दे आ, फिर पूछ लूंगी, आड़े सूं मैं। कती बावली हो रही सै, मोटे दिमाग की बणै सै। बता, इसका तो अपने पूछ लूंगी मैं, के किते जा सूं। न्यू कहूं थी बेटा। हाँ। मेरी बेटी काम कुम कर ले सै के? सासू माँ, तेरी बेटी है ना, सारे काम कर ले सै, उसने तो मेरे काम भी छुटवा दिए। अच्छा। हाँ, मैं तो अपना नहा धो के अर ताश आले धोरै जा बैठूं, उड़े टाइम पास बढ़िया हो जा सै मेरे तो। ना सही सै बेटा, अर भी मेरी बेटी संस्कारी तो सै। ठीक है, अर फेर न्यू मन्ने काम कोनी करवाया था घरां कदे भी, बस पढ़ी है, पढ़ी सै। जब मन्ने सारे काम सिखा दिए उसने, मखा भाई अपने फालतू किसे घरां जाणा नहीं, हैं, और कोए तेरे सै नहीं आड़ै, बाहर का आदमी आवे उनकी बढ़िया सेवा पाणी कर दे और अपना काम करे जा। ना, न्यू तो ठीक सै, बल्कि वा तो ना मेरी बेबे न्यू कहती, इतनी बड्डा सै, इतनी बड्डी उम्र का सै, फिर मर्द का बता के बुड्ढा हो था, हैं? मर्द तो मर्द ए हो सै, काम बढ़िया रहा, सब क्यां की मौज रही। अर तेरे विचार तो मन्ने घणे अच्छे लागे। वा तेरी बात ठीक सै, सासू माँ। हाँ। मर्द का कुछ बूढ़ा नहीं होता। बोले, छोरी तो तेरी नादान सै, वो इतनी उम्र का सै। मखा ना बेबे, मेरे तो निगाह मारै सै, ठीक सै, उम्र ना देखा, विचार देखा अगले के। अर घर में सब क्यां की मौज सै, छोरी मौज मारेगी। की ठाठ सै कती। मैं तो तान ला रहा, मैं दारू का है मन मेरे में ना। ना बेटा, सही सै, अपना दोनों मिलकर रहो। होक्का, होक्का पी लूं इसी। ना, होक्का की तो कुछ वो ना सै। हाँ, ना ते न्यू इतने किल्ले पाछे न्यू धुम्मा ठा दे हैं लोग, दारू इतनी पिए जा ना। न्यू तो तू कम्मल सै, मन्ने बेरा सै। ठीक सै बेटा, रोटी राटी बनवा दूं? हाँ, रोटी बनवा दो। आम के परांठे खा के चल ले फिर ते। कोई ना बेटा, इब खा लिए, बना दे। परांठे खाने का जी करे सै के? ना, परांठे नहीं। अच्छा। परांठे कब्ज कर देंगे, रोटी ये बनवा दे। ले केले अर दूध खा ले, और के बनवाणा सै? कही थी माँ, परांठे बना दिए। पर आड़े भी परांठे खागा आके नै? और? ठीक सै तै। गोभी के, आलू के, क्या के, न्यू और बता दे इब तै। हाँ, रुकणा कोनी के, तू रुकण की सोचे है? अच्छा, तो खा पी के तू चल्या जाइए, दो चार दिन तो रुकूंगी। ना, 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 ना। तू तो इसी तरियां पल्ले का बंध रहा है मेरे, हैं? अरे, तेरे बिना जी ना लागे मेरा उड़े। जी लागण ने तू न्यू बता, काम करया, रात होई अर सो गया, दिन लिकड़या, चार दिन काटण में के लागे? घर काम वा तेरी माँ की ढब्बण करे देगी। ना, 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 दूसरी तो दूसरी हो सै, अपने उड़े खुल के खावांगे और खुल के काम करेंगे। मैं ना आई थी जब भी तरह था एकला, एक चार दिन काटण में के लागे, अपनी ढब्बणा तै बोलूंगी, बतलाऊंगी। अरे एक बात बता, तेरी माँ कै साल रह ली तू अपनी माँ तो रह, हैं? न्यू तो तू साबत मरना रहा अपने घर। ब्याह थे अपना, संभाल अपने घर ने। मन्ने बेरा, मेरे पल्ले का बंध के न्यू आया सा, सामने गेल्या ले चल। मैं सारी जाणू सूं तन्ने, ठीक है? ठीक सै। बनवाऊं सूं रे। बनवा दे। ले, जमाया इतने बटेऊ ने, और के मैं देणा तो वो भी बता दे इब तै। हाय बेटी, ये बूरा नहीं खाया बटेऊ ने। मैं इसी पागल कोन्या, रोज शाम ने बूरा खवा के सुवाया करूँ, ना तो प्या भर कर बेगा दे दे, ना भरोसा होता होता है। ए बेटी, म्हारा तो फर्ज सै देण का, और न्यू कहूँ थी तैयार हो ले, बटेऊ दाब लागे सै। अरी माँ, जिब की आई ना, तन्ने बटेऊ ए बटेऊ दिखे, मेरा पां पंजा नहीं पड़न दिया तन्ने। तू भी सेवा पाणी में और मैं भी सेवा पाणी में। बटेऊ के हाथ रे, वा देखी पर तेरे तो तले तले मेरे ते बतला ले। फिर बेटी तू तो फोन पे बतला लिए, कितनी बार बतला लिए, बता। अरी माँ, एक टाइम ऐसे भी बैठ के बात करे, एक फोन पे हेलो हेलो करे, उसमें पेटा भर जाएगा। घर ने संभाल ले, अर वा तेरी काकी, दूसरे का कोई भरोसा ना होता, बुहारी दे ले जाएगी सब क्या है, मैं ठीक सै। हे भगवान, डांगरां ने भी छोड़ के आ रही तू। तू तो कसूती ए कोली भर रही सै। संभर ले जाएगा अगला, आप देखेगा। ठीक सै, भरोसे पे छोड़ के आए होंगे, माँ को भी हम बतला ले ना माँ। ए बेटी, के बतलावेगी, नू बता दे, क्या का दुख सै तन्ने, बतला लूं, सुखी सै। माँ, माँ देखी पर के त तले तले, ना तो है ना बेटी की कती न्यू हगी मूती सारी बूझ्या करे, तू तो बेसुध सै के सेवा पाणी में। उसकी पूछा कर जो दुखी हो। अरे चल, हो ले तैयार, खड़ी हो ले। तू मिनट तो बैठ जा। तू जा बेटी, के बता, ओड़े बटेऊ बाट में बैठा सै। ए पर माँ, आड़े तो बढ़िया मैं उड़े थी, कम तै कम काम कर कर आराम तो कर लिया करती। आड़े तो जिब की आई हूँ, यो कर ले, यो कर ले, हैं? ठीक सै बेटी, ओड़े चली जा, ठीक सै। ए माँ, 2 मिनट तो बतला ले, कती 2 मिनट माँ। ए तू जा, तू बावली सै के? मैं तो थक के नहीं आती। हे बेबे, कती थक गई थी। काम तो संगवा दिया घर पड़ के न, अर दिन ढलण पा गया। बेरा ना आज आवेंगे अक रुकेंगे, के करेंगे, कह के भी नहीं गए। कही तो मन्ने न्यू थी भाई सांझ नै आ जाइयो। पर बेबे वाए बात सै, गाम गैर सुत्या जागा, आ ले जब की बास ना आए। तो रात नै मन्ने तो आड़े नींद आवे ना। अर बिराणा घर बेबे एकला भी नहीं छोड्या जा, डांगर सै, खुल जा सौ बात। बीरे जी ने साके होए, ए बेबे, दूसरे घर की न्यू ओटनी नहीं चाहिए। हाँ, उनका घर का घर कुणबा था, उसने क्या जानते, अपने इनके सुनते चाहिए ताला में, उनकी जिम्मेवारी उनकी हो जाती। मन्ने अपने आप हाथां गले में फांसी घाल ली। ले बेबे, देखूं एक आधा और काम करूँ और आऊंगे ठीक सै, कोई इनने की पड़ोसन बुलानी पड़ेगी बेबे। मेरे तो एकली के नींद भी ना, सोया भी ना जावे। ये आ चक्कर, आगे डांगर। एक घूंघट कर ले। तू तो बहुत भूंडा है। पहले वे जमाने थे, जो न्यू करके चाल्या करते, ईब ना रह रे वे। क्या कितना और दादी भेज जा को। किते कोई ना फेटे। और सुने, मेरी ते गेल्या तू ना कदे मत चालिए, ठीक सै ना? के बात मैं जाऊंगी ना, एकली जाऊंगी। ओ क्यों ना गई? मेरी माँ मेरी ए ना रही, तेरी मेर करे सै, हैं? यो खाण ने दे दे, यो पीण ने दे दे, वो ना बटेऊ ए बटेऊ दिखे, बेटी ते किते दिखती कोन्या। दामाद की मेर करया ए करे। अच्छा, मैं 20 साल पाल दी, मेरी तो कोई जात नहीं पूछी। ये 20 साल कर ली तेरी मेर, और के तेरी मेर करे जागी। हाँ, तू तो राजी है। ये तो मेरी सासू माँ बहुत बढ़िया। तन्ने तो बढ़िया लाग गई, अच्छी मान मिल गई, अच्छा खान पीन का मिले, पर मेरे तो बोली बतलाई भी कोनी बेटी, दुख सै, सुख सै। चल, चल, मेरी गेले नहीं चलेगा कदे भी, या बता दी सै। ठीक सै, हाँ, जा। मन्ने जाना होगा ना, एकली चली जाऊंगी। बस जा ली, जितनी जानी थी तू, और के जाए जाएगी तू। अराने के पाड़े जाइए, जब पता कह्या करें अक गेल्या है ना, गेल्या उम्र के गेल्या हो ना बराबर के, अर तो सोच तै सोच मिल ले। तेरी तो वे पुराणे ख्यालात, वे पुराणी सोच, तो तेरी मेरी बना के क्यूकर? तेरी सासू की माँ के अर मेरे विचार मिल गए, अर ते रिश्ता हो गया म्हारा। मेरा विचार मिल गया, उससे गेल्या फेरे ले लेता, बता मेरी गेल्या क्या जरूरत थी? बोला घणा। आजा टकले। तासां पै रहिए, इब ना मैं इतनी ललामी करूँ, ठीक सै ना? जे मेरी माँ ना हाँ, तो चोखा। हाँ, ए के बड़बड़ करती आवै सै? ए काकी, के बताऊं? राम राम काकी। राम राम बेटी, राम राम। बधो बधो तेरे भाई भतीजे बने रहो। ठीक थी तेरी माँ? माँ तो ठीक थी काकी, वा बात सै, तू मेरी सासू की डब्बण है, ज्यां तै बताऊं ना, मैं कती नहीं बताऊं, मैं इस ब्याह तै कती दुखी हो ली। तू न्यू बता, उम्र के की गेल्या करवावे, विचार तो उससे गेल मिल है ना काकी? ये बावली सोच मत करे, विचारां का तो भला मन की बात हो सै। विचार मिलाओगी तो बड्डे गेल्या मिला ले, चाहे छोटे गेल्या में, बात बराबर है। ये जैसे तेरे विचार वैसे बात है। काकी। बराबर का मानी इसने। तू न्यू बता, जब 30-40 हजार का कहेगी। ना बेबे, ये बावली बात, मैं नहीं मानती इन बातां ने। बकवाद कर रही। तू न्यू बता, इतनी वारी क्यों आई? मैं तो बीड़ी धरती हो रही थी, तेरे पड़ोसियां ने बुलाऊं है, 30-35 साल का जो फर्क हो गया है, तो वे विचार क्यूकर मिल रहे हैं? यो तो वो है बड्डी सोच का, और माँ आज की सोच की, और मेरी माँ ने भी इतना फर्क करया, अक भाई इससे तो दूध को पानी, अक राजी खुशी, मेरी तो जाता ना बूझी उसने। अरे तो घणी बढ़िया लुगाई सै फिर। के बढ़िया होई, जे मेरी माँ मेरी ना रही। हाँ, तू किसी छोरी होई, मन्ने ते लगता नहीं रे तू बसा देगी। जब तने न्यू है कोन्या कि भाई, मेरा आदमी का आदर हो गया तो सब क्या हो गया। अरे अपनी माँ ने बेसरा और अपने आदमी ने बेसरा, वा लुगाई नहीं होती। काकी, मैं बेसरा ये इसी कुछ बात ना होती है, वन देता ही होया करे। और अब बाकी अपना टाइम काटना होया करे। अच्छा। जो भगवान ने जोड़ी बाळ दी ना, उस पर खुश रहेगी ना, तो तेरे घर में क्या तोड़ा नहीं रहेगा। और चौगरदे तो चारू कुणा में सुख शांति बढ़ेगी। और जब तने न्यू सोच लिया, मैं जोड़ की कोई ना, अपना दीदा धर पर धर ठा लिया, तो सब तो तने थूकेंगे। अरे बेबे, वाह बात सै, भली हो तो ओड़े तो हो, जो इस घर में तने सुख मान लिया तो तेरी जिंदगी स्वर्ग है। और जो इसमें तने इसकी गेला दुख मान लिया ना, और तने ला ले जिंदगी में सुख नहीं पाओगी। अच्छा। बहू, अपनी बात ने देख ले, मैं तो झिझका चाली। ए काकी, तू तू जाना, तेरा काम जाने। जा मन्ना, तने तो मेरी आँख खोल दिया। सही तो मैं न्यू सोचा करती, खैर खान पीन का तो मैं सही दिया करती, पर न्यू सोचा करती उम्र में कितना फर्क सै। यो कुछ काकी, नहीं मेरी गलती होगी। अरे इब ना मैं अपने आदमी ने सुथरी तरिया राखूंगी, कदे न्यू नहीं सोचूं कि उम्र का फर्क सै। हाँ। और ना मैं अपनी माँ तै न्यू ये भी तो सै ना, छोरे ब्याह करवाते ना छोरी करवाती। ए काकी, तने मेरी आँख खोल दी रही है ना, मीठी मीठी चाय पी कर जब काकी बेटी काम लागेंगे। चाय तो बेटी, ठीक सै ना? ते मन्ने पहला दो घूंट पी थी। फिर? और तू घर टाइम हो रहा सै, अपना काम संगवा ले। अरे वो कित रह गया, आया नहीं? वो तासां पे चल्या गया, न्यू बोल्या मैं तासां का लाड़ी सै ना, न्यू बोल्या एक बाजी खेल आऊं, मका जा। चलो बेटी, काकी, इब तो 2 मिनट में ही बना के ल्याई। ठीक सै जी। हाँ। ए चोखा काकी ने समझा दी मैं। हाँ, वाही बात सै बेबे, वो भी बालक हो सै, हाँ, जो कहे तो मान जावे, मैं तो न्यू करड़ी सोई, वाही बात, नाई की माँ, नाई का ननद, और जीजी कहनिया ने सुननिया, जाई का दर पदर दीदा हो गया, तो घर जट जाएगा। ना जीजी, इसके विचार में तो फिर भी बार बार मैं आऊंगी और बदलूंगी, जमाई इस घर में इसा जी लाऊंगी, का जणू बड्डे छोटे में कुछ फर्क सै कोन्या, और होता भी कुछ नहीं बेबे, ये तो अपने मन की बात है। राम राम जी, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां ने, बच्चा ने प्यार, बच्चा ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। जो हमने नाटक बणाया सै, तुमने देख लिया होगा। भाई, अपने हाथ में कुछ बात नहीं होती। पहले होया करते नाई बामण सगाई करया करते, अर जिसा देख्या ते घर के उसा स्वीकार करया करते। इब ये छेछर चाल रहे हैं, यो बड्डा, यो छोटा है, यो इसा है, यो उसा है। अर ते जितने देखा भाळ ये जोड़ी वो चाल रहे हैं ना, उतने बत्ती भाई कलयुग भी आ रहा है। बाकी है ना, जो ये करके चालेगा ना, जोड़ी तो भगवान मिलावे है, ये हम माध्यम है, यो इसका बिचौलिया, यो इसका बिचौलिया है। उड़े मिलवा देगा, बोला, कित्ते भी ढूंढ लिया अपनी जोड़ी का, उड़े पहुंच लिया जिसके संस्कार जड़े सैं। किसे न किसे बहाने तै पहुंचेगा भाई, माध्यम बन के पहुंचे हैं। ये मानना चाहिए, बड्डे तै जोड़ी मिल जाती है, मानना चाहिए भाई, किसे ने नहीं करवा रख्या। भगवान ने मेरी किरमा में यो था, और उसके साथ प्यार तै रहेंगे तो जीवन स्वर्ग हो जाएगा। और जो उसके साथ विचार बदल लिए और दीदा इधर उधर कर लिया, तो घर में तो नरक और जिंदगी में कदे भी इज्जत नहीं मिलेगी। तो भाई, ऐसा नहीं करना चाहिए। जिसकी गेल्यां जोड़ी भगवान ने मिला दी, प्यार तै रहना चाहिए। आप अपनी जिंदगी को स्वर्ग बना सकते हैं। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम।